تعالى وتبارك في محكم الكتاب المجيد وإذ قلنا للملائكة اسجدوا لآدم فسجدوا إلا إبليس أبى واستكبر وكان من الكافرين صدق الله العلي العظيم. यंदा अजीज़ मोमिन व मोमिनात गमी खिदमत यानुक दी अयाम यानुक मुख्तलिफ मौज़ूआत का गुफ्तगू बेंचियत गुंदेसी गुफ्तगू पो सहाबे बारियानु इनमिन दिरिंग सी मौजू पो हम अहम इन दी मौजी बारियानु ngane yari ahle sunnat baradaranu nisan ngane rika jaga mamika एतराज़ तंगत एतराज़ बायद पो हक़िन बिशर्ते की दलीलों मरवशसीन दलील met pa अगर एतराज़ सोना दी एतराज़ पला चां वैल्यू में पस ngane का गचुक एतराज़ शिक्षा है ngane अहले सुन्नत बरादरानी तरफ न योजना या मुशरिकीनी तरफ योजना गचुक अफराद गचुक गुरोह गचुक कौम की तरफ न ngane का मजहब तशय्युअ का मजहब जाफरी का गा मरसची का यरा एतराज़ बेदसना दी एतराज़ जवाब ngata Quran na ahli bait alaihimussalam is de chikking ata mol setang diu khan bayan char gos agar khong la hidayati imkan yudna diuni ka amal bacha insuk diuni ka itaat bacha insuk wa diuni ka iman khoncha insuk amma de insan par aslan हिदायत शायद पी खोला तौफीक में खयानुक दी कुदरत पो खयानुक दी इदराक को में जसना चाहे खोला यरस कुरानी आयात साम चिखोना अहले बैती अहादीस साम चिखोना हत्ता बाज़ इंसान बाज़ चीज़ात की इंसान अक़ल सन कबूल बमता दी बावजूद खुरी अनानियत ना खुरी ज़िती का खुरी खुरा शस्खन पो खुरज बखानी अमल पो सही इंजस्टासिन दुनला इलाश में अम्मा बाज़े अक्सरियत दरसी नमज़ियानु खुसूसन जवान तबका वसा बुमोनला गा मकसद कुरानी आयात चिक अहले बैत हदीशिक व अक़ल इस कबूल बायद पी तहलील चिक थोंग जसना फौरन खुश जो कबूल बेद अब यूँ अज़ीज़ान दिलिंग सी मौजू पो सजदे बारे अनुगीन सजदा जुतोस इबादत चीन गाहे की दिस सजदाओ जसना की खुदावंद मुतआली फिरस गाने यरस अंजाम तंगतां गाहे दिस सजदाओ गाने यरी इबादती जुस करार छेद गाहे औकात द्या सजदा पोजसना खुदावंद मुतआली फ़ियक़बुना निमोर छायत पी बेहतरीन पसंदीदा अमल ची करार तंगेत गाने यरी जिंदगी मयार पुदियो इनकी दुतोस अमल चिक दुतोस लाशिक की गाने री कनल दानुक ताकि दी लसन दी अमली जरिए का किंगतां खुदावंद मुतआल ना निमुर छोक दिरिंग इंसान इस इबादत बे दिरिंग इंसान इस दी अय्याम यानो मुख्तलिफ अमल सालिहात मल्ला कोए दून गामी मकसद ना हदा पुचिन के खुदा यरी का राजी छो खुदा ना गतां निमुर छो पस खुदावंद मुतआली फ़ियक़बुना निमुर छायती फिरत अगर सिंगतांला रास्ता लम तरीक़ा मंगमुयुद लेकिन दे लम न दे तरीक़ान बसे सक बसे हम आसान हम खुदा ला लेक सिना पसंदीदा खुदा ला लेक सिना
Tatkacan chayot pi amal chikchi inzu zarbana insan sajda bao insu. Di sajde zare ka yaran khuda na shukhsme ka khuda na chih inzu jo nimor chacha inzu khuda ye taqarrub po yaran la hasil chacha inzu du sajde ehmiyat sun. Dir yamna ngανeri tamam aimai adhar alaihimussalami zindagi la ngates mutali'atan etna di aiman la muqam manzilat azamat chizari eka thoppaso बस दी मुकाम न दे अजमत न दे मंजिलत उनकी आयमोन लगी खुदा शज़ बसदा दी चीज़ात यानुना अमल चिकिंगा नेरी आयमोन हमेशा अंजाम तंग से तंग दी वजह से का खुदा खुला मुकाम न मंजिलत न अजमत शज़ बसदा दी अजमत यानुना दी चीज़ात उन थोपत पी असबाब यानुना सबब चिक दु इन मिनजु की तमाम आयमा अदहार अलैहिस्सलाम इसी बात पिंजु जो तुलानी सजदा बात पिंजु दे तुलानी सजदे वजह से का खुदावंद मुताली यक़ुना निमोरसों खुदावंद मुताली यक़ुला मुकामना मंजिलत शज़ बस फिर ngata दीन इस्लाम यानो लेक सिना दी सजदा पुला अहमियत तंग मसों से और ताकीद बसों से वक्त की दी सजदे जरिए का इंसानी रूह पुला तक़वियत थोपचा इंसुक जब ngανeri दी रूह पुला मानवी तक़वियत की सजदे जरिए का थोबेता दू थोपी बाअल्ला इंसान गा मलसची गा सुचीज गुनाह लशिक बेन थोंगे जसना फौरन दीशी त्यानो को दूरी इख्तियार बचा इंसुक गा मलसची का खुए नजर पो नामहरम ची तरह बचायोत पी अगर इम्कान ना फौरन खुल मिकपो तुमचा इंसुक गा मलसची का हराम फ़िल चिक या हराम जन चिक गा मलसची का यारां थोंगे जसना दीशी त्याना यरची बचा जिंसु जो दूरी इख्तियार बचा जिंसु दू नाम दे सूरत प्यां की दे मानवियाती जरिए का यरी रूह पुला तक़वियत हासिल सोंसदा दे तक़वियत तासुरात पुदी इंसु इंसान गुनाह तरबा कभी छचुचस मंसु पस दी रूह पुला तक़वियत थोपती फिरस बेहतरीन अमल चिंगानेरी आयमोन इसकी ngатangla बयान बसदा दिउ चीन जुजरबना इंसान सजदा बा इंसु पैगंबर इस्लाम फियकपोस खुतबा शअबानिये इबारत यानुना इबारत चियानुक मुल बसों वक्त की इंसान गुनाह जरिए का गुनाह खुरपो चुगुश जसना दे गुनाह नि बख्शिश फिरस दे गुनाह ला खुदाज मगफिरत ना अफु बायत फिरस ngатangla अमल सालेह मना मंगमयोत मुख्तलिफ इंसान फ्याक बसे इंसान रोज़ा दुख से दुआ बसे वुज़ी का दुख से या इंसगा सुचे मसलन मदद बायत पो सदका दंग बायत पो सिले रहम बायत पो सुसी मुश्किलात न परेशानी हल बायत पो फ़कीर न मिस्कीन ला मदद बायत पो दूनी ज़रिए का इंसानी गुनाह से जो बख्शिश से इंसानी गुनाह माबद खुसूसन दी अय्याम मुनियानु की शिमतंग बायत पो इमाम हुसैनी का मातम बायत पो मजलिस बायत पो अहले बैत जिक्र बयान बायत पो कुरानी मारिफ कुन अहले बैत मारिफ कुन मीन सब लेप चुपत पो या तबरुक इंतजाम बायत पो दून गमाचीन इंसानी गुनाह दख बायत पी ज़रिया इन लेकिन पैगंबर इस्लाम फियकपोस दी खुतबा शअबानिया नु बयान बासों अगर दी तमाम चीज़ात नजरिए का यरी गुनाह खुरप यरी कनकम छचसिन यरी गुनाह ला मगफिरत छचसिन लेकिन दी तमाम अमाल बसे सक बसे बेहतरीन अमल पो कि आसान तरीके का दे गुनाह खुरप यरस कम बुक्स में जसना दे गुनाह गुन यरस कफारा बुक्स में जसना दे गुनाह कुन ला बख्शिश ना अफु चले जसना यरस जसना का तो यरी सजदा ला तुलानी तो
दिस सजदा पुला यरस तुलानी तांसपति वजह से का खुदास यरी तमाम गुनाह गमा चिबे जो बख्शिश बे अबगाने यर संबतों अबगाने यर फिक्र बो कि गाने यरी जिंदगी अनु गाने यरी दी मुद्दत पे अनुगाने साम च खुदावंद मुताली बारगाह अनुगाते साम च तुलानी सजदा तांस जो रंग सोचो फिक्र बारगोस अगर तुलानी सजदा तंच खुदा नाराज व नियाज बिन जसना नूर अला नूर अगर में जसना बायत इंसान इस कोशिश बारगोस की ज़्यादा से ज़्यादा वक्त जब भी यरंग खुदा इबादत यानो यरंग मशगूल सों जसना ज़्यादा वक्त पे रची फिरस्तों जो सजदा बायत पियानो सजदे हालत यानो असगार बो सजदे हालत यानो यराई गुनाह ला बख्शिश सो सजदे हालात यानो राई हाजात उनसो दियो ngан यरा अहले बैत अलैहिमुस्सलाम इस ngatan la चिता मसोंजो तालीमात तमसो दियो ने यरा दसना अहम चीज चिक बयान सो कि दिस सजदात इंसान यानो खुजू ना खुशू पैदा बैत दी फिरस ngан यरा रिवायत यानो थोप पचंदो कि ngан यरा हर फ्यागी रकात रेयानो ngata सजदा निस ngata वाजिब करार तांस हर रकात यानो दिस सजदा निस पर मल्ला कोन री फ्याकपो कबूल जोंसिन वाइला री फ्याकपो बातिल इन चां सवाब में वाजिब इन्ना दोबारा बार वशजन सुन्नत इन्ना यरा सवाब में कबूल में दिस सजदा निस जक पयत पी असबाब बुनियानुना इल्लत चिक जरत की दिस सजदा निस के जरिए का यरी फ्याक पेनु चियों चासिन जो खुजूना खुशू यों चासिन सो वदू में मंगाता कुरान मजीद यानो चार जगह सजदा वाजिब बस बाकी सजदा ngata सुन्नत करार दांस लेकिन दिस सजदा वक्त की मल को जसना यार सर खमसों से यार जसना का तो खुदावंद मुताले बारगाह हंची बजू सजदा बो दून गामा दी जगह निका ngata सजदा बा अमर दी फिरसों चेदर बना दिस सजदा बचस पियानो चियो जो अहमियत योत दिस सजदा बचस पियानो खुदा ना करीब छाती बेहतरीन लमची इंसुक व दिस सजदा बचस पोस ngana eri di ruh pada chit top chasin jo taqwiyat top chasin so ab darenga ya baze मुखालिफ जरना या बाज गुरोह ngana eri का एतराज बचासिन एतराज पुदू बचासिन की यंतजसना उर्दिकतां से कभी शीं चिकतां से हाँ कभी खाली जसना कागाशी तां से यंत सजदा बिंदु या खुसूसन आइमे अदहार अलैहिमुस्सलामी हरमुनी तरफ आतां छद जसना बाज़ मुमिन मुमिनातुनिस हरम यान दाखिल छाबा सदुल्ला हरमी पत्थर पे का सजदे खों से बोसिक तां से ग्रम्मा करे पलवा करे हरमी नंगोज दाखिल छद हरमी पंजानी का बोसा खों दूनी का जसना राई पलवान तुगे धा राई ग्रमान तुग दून जरत की अवलन दू बिदअदिन दू बातिलिन खोइस दू अतिका चितां जो एतराज तां चीगे एतराज तां मत हकिन मतजज एतराज बचास हकिन लेकिन दे एतराज जवाब कुरान ना अहले बैत हदीस ना अकल जरे के ना बयान सुन दसना दू कबूल बात पैरा चीन जो जरूरी इन दूसरा जरत की दू यंतज रुदे का यंतज सजदा तां नका तो रुदाल इबादत बसीन जरत या यरज नका तो राशिक या दनी खाली का गाशिक या शी सजदे तां सेरज बनगा तो दो गैर अल्लाह सोसेन या दे हरम अच्छा दे पत्थर पे गैर सजदा बेता दो गैर अल्लाह सोसेन गैर खुदा फिर सोसेन गैर खुदा ला सजदा बायत पा तमाम गंगमा इत्तिफाक कनिन की दो हरामिन दो बिदअतिन दो अता जायज में गैर खुदा सजदा बाप खुद वसाइल शिया कि पूरा बाप चुखरां दसना तो अदम जवाज में लगैर अल्लाह खुदा गैर अलावा सजदा बायत पा पूरा बाप चो दे बाप में पूरा अता तफसीला बयान बचो गैर अल्लाह फिर सजदा बायत पा
जायज़ من अब खुद बाज मुखालिफ इश्काल तंग की जैसे कि दी आयत शरीफा तिलावत बस वइज़ क़ुलना रब्बुका लिल मलाइकति इसजुदू लिआदम फसजदू इल्ला इब्लीसा अबा वस्तकबरा वकान मिनल काफिरीन। निदी जगह पे के अंदर आदम अजस नगतोक दे फरिश्तान निश्चिबस जो सजदा बस आदम खुदा min आदम ngatan tos makhluk chin min आदम मखलूक min खुदा खालिक min लेकिन तमाम फरिश्ता का आमद आदम अच्छी ताजो सजदा तांस दो गार्ड नायोस आया दो बिदअन में ना देखिए ngane yari एतिकाद ngane yari ईमान ngane yari chos قالنا يوسين ودي احكام غنز قالنا لنين قرآن أهل بيت قرآن أهل بيت نس ينسميت دي سمپو رياب نجاس چا دي سمپو نم يرس कोलचासिन जब यना कुरान ना अहले बैत दिकना गा मरचा दलील मतलब ना यरस यरी अकल पोंकोल दिर याना यरस इजमा कोल नता चार चीज होते दि चार चीज से जरिए का गा मसले गिनना दि मसला ngate ची बचासिन जो साबित बचासिन अब एतराज बखान नजरत की यंतज़ नगतो जैसे कि कुरान आयत को सरीहतन मौजूद कि वइज़ रब्बुका लिल मलाइकति इसजुदू खुदा अमर बस दे फरिश्तान गामा कि यंतन गामा आदम सजदा बाशे अहले बैत शिते कयों अहले बैत जुगे कसों से ट्रीट के आयत दी मुराद पुसीन अहले बैत अलैहिस्सलाम हज़रत की वक्त की अगरचे आदम इब्लीस सजदा बस लेकिन तमाम फरिश्ता गामा सजदा पो आदम मी ताज़ीम फिर सजदा बासुंस खानेन दो खुदाई अमरिन मिन पस खुदाई अमर पो मल्लक उम्मत पो तमाम फरिश्तगान गामी का चीन में जो वाजिब में दे तमाम फरिश्तान गामा सजदे खमसों लेकिन इब्लीस मसों लेकिन दे फरिश्तान इसकी सजदा बासेता दो ताज़ीम हज़रत आदम में चा आदम जिसना दून गामी का मुकाम ना मंजिलत ना फजीलत करार सुनखानीन दी वजह से का दे तमाम फरिश्तान ला खबर तंग मसून की खुदावंद मुतालिस ले फरिश्तान ले मलाइकान ले मखलूकून यंत्यंग बस ज्यादा मुकाम न मंजिलत यानो बुलंद न मर्तबा हजरत आदम फियकपो इन दी फ्रेजेंट आदम अच्छी बस जो सजदा तांशे दी सजदा अच्छी फ्रेजेंट में जो ताज़ीम फ्रेजेंट में जाना तोगलां आता यंग आयत की सूरह यूसुफ शितियान हज़रत यूसुफी वाक़े शितियान आयत को के हज़रत यूसुफी फोनो गामाज नगा दो सजदा दांस खानिन आयत दी सजदा पो गैरुल्लाह ला सुनस में ना दो आता yang ahli beiti zgue का छार गोस ahli beit लटियर गोस बस ahli beit la matia गा चीशी जरना दो राई तरफ ना तफसीर सो बस राई तफसीर जायज़ मन दीन इस्लामियानो बस दी आयत शरीफा पो कि वखर्रु लहू सुजदा दी तमाम फोन गामा यूं से ना हजरत यूसुफ अलैहिस्सलाम फियपोज खुरी बावा छान लजाक से ना तमाम फोन गामा शिबा जो सजदा तांस सजदे हालत यांसों आया दी सजदा कोई फोनोनिस हजरत यूसुफ फिरस्तांस खान इनमिना खुरी बावे फिरस्तांस खान इनमिना ना बल्कि दफनون की कुंती कना सोमयत पिदे खताना कोई कना सोमयत पिदे कोताहीना द्यून गामी का शर्मंदा सों से
koy ta'zim yanu de sejda tanskani nan ki ngachi kana khata son ngachi kana kotahi son ngacha zasna mukhtalif zasna khususan zasna bawaz zasna gatok rzun tan se fereb base mukhtalif aziyat tan de hesab aziyat son ki hazrat yaqub fi binai khatum son yaran zasna kuri de umur poki yaran zasna gatok ran qudrat yot pi umur in mina de umur po khatum son se yaran zasna ضعفنا جسم कमजोर son se smeran zasna karpo son zasna disket pe zasna zgur yon zasna dun gama ngachi kotahi in min ngachas ngachi phono hazrat yusufi ka zulum bas pika de gasna ne zun tan spika dun ka ngacha sharmanda son se yanti kana ma'afilan mati فرز yanti ta'zimi فرز asna ngacha sajda khamson se دو ngata ahli bait is ta'lim ta hai pas di فرز ngane ra वाज़ेह son कि गैरुल्लाह खुदाई अलावा यंसुला सजदा तमयत पो nganyeri aqide mutabaq din islam yanuk susan qabul bachasmen wa ngane yeresa agar Orduy ka sajda bedesna, wangan yeres shi ka sajda bedesna, wangan yeres desna ka to khali desna, shokchi ka sajda bedesna, dun gangma ek aimai adhar alaihimussalam, ahli bayt alaihimussalam ek silsila in koi sirat chin, dis sirat pe kangatan rule nyon sin, dun desna to bid'at men dun zasna to ghair Allah taraf sonse men du har insan Quran zasna to du sam du bayan ba jab ki ngata dalil yot ahli bayt alayhim assalam fi puchi ka sajda bat pin gachis pe ngata sajda bozes gachis pe ngata sajda ma bozes duni bayan ngata tafsilan guftagu yot inshallah du ngata janta bayan bachet du bas dun la ngaz janta dare zasna to कि इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम fi पेशितियानुना ngane ranga hadith yod कि दो इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम fi pozkuri sahabi che muzkanin le sahabi tashide insani di sajdad insan ga tuk muqam na manzilati ga tunjubatu le sahabi aya kina sameta कि आज क्या क़यामत जक पियानो नर रसूल खुदा ने यंबो महशूर शायद पसुलत हतुआ दिरिंगा नेरी जिंदगी तमन्ना ना इनगा नेरी मकसद न हदा पुदियो इंदे कि रसूल खुदा राजी शो आज क्या रसूल खुदा ने यंबो महशूर शो आज क्या रसूल खुदा जसनगा नेरा nga नेरी तौसीफ बो दुंगा नेरी मकसद इन दुंगा नेरी चिंजो men hadafin de sahabi ze ya rasulullah o nga samet pa yarang na yambo mahshur shayot po de waqat piano pegambar islam fi pochi ka san molet wa iza aratta an yahshuraka allah ma'i yawm al-qiyamah fatil as-sujud bayna yadi allah al-wahid al-qahhar अगर यरांगा रसूल खुदा ने यंबो महशूर अगर चुक समेत जसना यरां जरूरी इन फातिलुल सुजूद यरेस यरी सजदा पलचिदों जो तुलानी तो दी सजदा पल जसना तुलानी जरिए का यरां जसना तो ngane यरेस गा सुचिज तुलानी सजदा तंगा जसना तो अस्किया रोज क़याम अल्लाह पैगंबर इस्लाम fi apnamchi hajasin जो महशूर hajasin zo दी हिसाब ngane yara tulani सजदे बारियानोक अहमियत बयान बासों दी गम ने यरा जसना का तो खुद दी सजदा कुरान आतस दुनला बयान बस की खुजू न खुशी फरज यरा बेहतरीन अमल चिन ودو از بیان بس کن من بلکه خود اسناد امام محمد باقر علیه السلام فی قشی کا سلموس و سجود علی الارض ngani از وقتی که دی عرض مراد سین جو وقتی که دی سی که هدز اسنا سجده بدزسنا افضل این ngani رسان زشتزنده
ردوی کا سجده باید با یری پیاق پو صحیح شین کا سجده بنا تو یری پیاق پو صحیح خالی کاغذ کا سجده بنا تو پیاق پو صحیح لیکن اتا افضل بچین سه کا باید با افضل پو ده ساپو دان دون اتا از نه استثناء بسده كل سايك أفضل من ده ساپو كي ده ساپ كيراز نا شهيدي كرق بوس سونستا ده شهید سومت پی ده ساپلا افضل تانسو ده ساپی که سجده باید پا افضلین پس غنی را تاریخ اسلامی انو دران سپا شهدان یعنی سق بس افضل ترین شهدا دسنا کربلای واقعیان و سونسکن شهدان اینا درز اسنا غنی رز خاک شفا زردن تربت امام حسین زردن ده تربت امام حسینی که سجده باید پا فضیلت سومتی وجه بودیو این چیزر بنا که خود امام باقر فیق بزرسکی افضل این سجده باید پا گا سجده سه که سجده باید پا افضل این چی کن افضل این لانه ابلغ للمتواضع والخشوع لله عز وجل دی فرز اسنگاتوک یراز اسنگاتوک دیسه که سجده باید با افضلین لانه یعنی شخصمی که ابلغ تنجوچسین چی طرفا یعنی تواضع یعنی خشوع ده تواضعنا ده خشوع پو یرا چی زری که توجه دی سجده زری که توجه اب یون عزیزانون اگر چنگاتا ده سجده خوری که زسنگاتو فضیلت دستنگاتا منگوید دنیا نونیانتا جمله چیز داره ایتی اومانه بیان بید که دو چی انزر بنا که امام زین العابدین امام سجاد چه جویرسی امام پلا امام سجاد لقب پتوب سجاد تی معنا چین سجده بکن باقی امام الله سجاد لقب مطوب سد چه امام زین العابدین فی اقبلا سجاد لقب پتوبسون سجاد لقب دی فرستوبسون چه در بنا امام زین العابدین فی اقبوز زیاده وقت زسنا سجده حالت ندوبت بنسو و دون گا وقت خدای نعمت تبنا فورا ندز زسنا قدو خدای نعمت چی نتیب شو بس بشی کامیاب چانا یا رای لا شریک پنا شکر یا الله شکر یا الله شکر یا الله زرده خدا لا شکر دی شکر به خدا لا قبول و صحیح این طریقه ٹھیک لیکن یری شوچه نوکریک تبنا یری لش دیگنا یری حاجت چی پورا چنا شکر یا الله بسه بهترین خدا لا پسندیده این میت پی شکر بچین زربانه اینا سجده حالت انسان سے بچا شکر یا الله یره زسنگی پشول نوکری تاز این حاجت تو پورا سون این مشکل به حل سون دو سجده از اون زشتاس به خدا لا پسند یتین سون دو جب خدا لا پسند اون زنا انشالله یری yang باقی حاجات و مشکلات انشالله حل شد پس جا تو امام زین العابدین فی بقا مرسا چکوری لشی دیگنا خدای عنایت چیز زیاده سونزسنا فورا امام زین العابدین فی سجده حالت نوز خدا چه باید بنزو شکر باید بنزو ده کسرت سجده باید دی وجه سیکا امام فی خدا لقب پوچی تو پسون سجاد زره لقب تو پسون یون عزیزانون بس کلام په یاد اسنگاتو گفتگو په مختصر بین کنید داره غنی را دی اعتراضی جواب په ینتان توب که حضرت آدمی فی اقبلا فرشتان سجده تانس تعظیم فرز حضرت یوسف فنون سجده بس کوری عطا کوری بوا نه حضرت یوسف اقبلا دوان چی فرز کنتی کوتاهی کا شرمنده سون سے تعظیم فرز غیر الله خدای علاوه یعنی سولا سجده باید با صحیح من جایز من دونتا داره واضح سون اب داره غنری اهل سنت برادرانو نیست چی به زربنا کوینس داره چان ماتان ما چی به جو سجده بید
دی سجده و آیا خدا لا قبول یو تیامت غنی را ده چکی احکام حاصل سنستان دی احکام دقیق نیمبو عقلی کلچره اجماعی کلچره قرآنی کلچره اهل بیتی کلچره متان سپا لبکنی دیانو انسان لا شک باید پی گنجایش مت غنیری عبادت پو گچوک چه بین یودنا باقی احکامات تون گچوک چه که عمل خون یودسنا دیون گاما دیا طریقه این که غنیری ایمانیز ملک همت بنا دیانو گیان انسان لا شک نشبه باید پی گنجایش مت چه غتی لا دلیل یود پس گا چیش دلیل یود نا دید دلیل پو گا سوچه ختم با ینچس من اب داره اهل سنتون لنگدس جواب پو کنتی چغو چنمو علمانی طرفان عدس رجوع باسته کن جواب تنگد یعنی دی علاوه عطا چارمت چادر بنا کنتی اکثریت علماء دی چیز پکا تسلیم یود کنین که سجده باید چیشک دو پر باشین چادر بنا دی شپلباو مقدس جگه این انسان وجودی انو دیش پلباو مقدس جگه این ده جگه مانگمه انو جگه یول مانگمه انو یران دسنا وقتی که گاه سوچه سونه سوا تعظیمی زسنا که دو کل تعظیم کل احترام بکسمیزه یا لقبی که بوسا خونچازین یا دیش پلبی که بوسا خونچازین پس دولا تعظیم یود دولا احترام یود پس دی تعظیم نه دی احترام پو یود پی بعلا ضروری این که دو چیشی که جق پاید پا در چوگا می جق چه دیگه اتی خاص مهمان چیونا که گله را کرسی چی که جق چازین یا که دو پاید بی جگه کر گله را غدس قلین چی تین چه جا که احترام که تعظیم که مهمانین پس دیش پلبا و اعضای جواره انو تعظیم یود پی چیشین تعظیم چی که نسون زده سجده ذریعه که دیش پلبالا تعظیم یود پس دی تعظیم یود پی چیز پا تعظیم چیز چی که جق پر روشازین دستو ایران از ندو هر جایی که می جق پر روشازین پس تعظیم چی تعظیم یود دوسره چیز در بنا انسان یعنو خضوع انسان تواضع یونزه دی سجده داری که ده خضوع تواضع پو ده وقت پو یونچاسین که دوز اسنا ده چیز پہ گجاق پوید پو که ده چیز پہ انسان اصلا محبت میتان که غن یرا پہ امام جعفر صادق علیہ السلام شدیانونا جناب هشام امام جعفر صادق علیہ السلام پہ چگو عظیم اصحاب بنیانونه چیچی که این منا ده کوز بیان بس که گا چیز پہ سجده با روشازین گا چیز پہ سجده با روشاس من ده وقت پیانو امام سوال بنا امام جعفر صادق رفیق پوزیس السجود لا یجوز سجده جایز من سجده جایز من الا علی الارض مگر که جایز این چی که علی الارض سیکا یان چی که جایز این امام از بیان بید دنگا تا اهل بیت از بیان بید زیرت او ما انبتت الارض دونا ده چیز پہ کان سجده باید پا صحیح این که ده چیز پا سه شتیانونا بینیتان سه شتیانونا بینیتان دولا شرط بیان بد آیا هر چیز سین بین می چیزی که انگتان دست نگه تو سجده باید پا جایزی نه امام از قید بد زیست الا ما اکل او لبس یا او لبس ده چیز پہ که جایز من که سین بینید لیکن دونگت زد
Zayut pichizatu nika sirza sahi men. Gunmat pichizatu nika sahi men. De misal के तो ngata sen chi biganju sabzi ngata chet sabzi का आया जायज इना जायज men. Dia tola sen ngata masalan chi onju de ngata fal fruit sa ngata wujud yang yongat de fruit po yana de ya cha shar po cha ya skam shud ay de fruit pe ka ya de fruit juice pe ka ngati serza sahi cha men cha de sen una agar binged na meza yot pichizat una gairi serda sahi imam Jafar fi yaqbuze de sel changma ya changma ngata za pichishina men de changme ke pilo me ke ran serza bayan chaz Pas diringan erezes na Rdoy ka secda bet rdoy ka cha rdo gan na yonsin sen na yonsin de rda sen na yonsin pas shingar na yonsin shin sen na ske indes sen na ske na ha de changma wujud ta yons shin ata zata shin mezat rdo ata zata rdo ata mezat Pas ngan era aya ahli bait alaihimussalam dasturi का ngata amal ben duga ya mindu pas ahli bait ngata har चीज बयान बसयो pas duni का ngata zesna to amal base dilingan ere sirda chika benchot dia Quran be ainihi nganeri ahli bait alaihimussalam sirda bas kanin dia na to ngata zesna to khude यहाँ रिवायात मांगो पैगंबर इस्लाम ने यम्बो दुखान असहाबुन ने यम्बो ताबिईन उनी तरफ ना मुख्तलिफ गता दलील योद दून गामा खुंती किताब ने बयान यो जुया खुंती किताब आज यंता दे बाद का इंसान अनानियत ना जिति का थन मना खुला चांग थों जजमेंट सिर्फ खुरी रायबो खुरी स्पिरा खुरी अमल पर सही सोचें जुया من القرآن روايات अकल इजमा दून गामा बयान सोमी बाला जरूरी इंदे दे इंसान बला कबूल बात पो निदिरिन कोई उलमा अक्सरियत इस बयान बेद की दुनिया ने मिन जुमला ताबिईन पैगंबर ने यंबो यत खान पैगंबर ने यंबो जिंदगी बखान दून इस रिवायत पे जैसे आता जगह मांगमे का दूनी का आता रिवायत लेन मत पाता सही जैसे आयशा पैगंबर ने यंबो दुखान आयशा खुद बयान बेदे nga jakshik chi matong पैगंबर इस्लामी spalbana yang chi si darmian yanok पैगंबर यानी spalba parda sonse पैगंबर इस्लामी spalba metong cha sonse nga jakshik khorang mato yani पैगंबर इस्लाम ya chi she jak pan spalba thong margoz de chana chi shi ga jak se पैगंबर phyak bat pin diana tokla nazes nagatok या यहाँ अबू हुरैरा खुद रिवायत बनो कि याशिक छरपा यों से पैगंबर यान चौथ पिन की राशि का या मसन द तो डायरेक्ट द स्टैंड पे का सरजा बयान चौथ ना मबाज दो बल्कि पैगंबर इस्लाम दे छरपा यों में हालत पियानो दे और दो पे का सों से पैगंबर सरजा बाज लो सरजा बासे अगर दो गुंजस ना पैगंबर इस्लामी पलबान लगू जरत जाना तो ला yang aneri أصحاب چیران زنا تو خوز نقل بندو زرد کی وقتی که جخشی زنا تو تان چه آنچه چینوت پین ده وقت پینو زنا تو پیغمبر پیاقی وقت بنا پیاق بوکسم من سجده مت بنا پیغمبر اگه بیچلتانا اردک توپ چت تی تایم بین من تو اردو من بالکل چی دوگلو چنده دوگلو خدا من چی دولو چنده من پیغمبر اسلامی فی قضیت اصحاب نیمبو یود خانونر ردان لقبه نو کنسوسه گران سوسه چی بلو دیر دا پیگا پیغ بلو من رای کپڑا چیگا رای گنجا چیگا بانجا بیتا که هم چنده حجمت هم روم بس عبادت بانجا بین دو خدا لا پسند مت بین خدا لا یرا چیشی که یریش بالبا جخصه سجده باید با خدا لا پسند یود بین خدای دستور بودی من دی وجه چیگا دی مشکلات یون نسا پیغمبر دردان گراموچو سے اصحابونی دردان گراموچو سے دونی کا سجده بس کنین अब दरंग आज यांता जसना तो बाज असहाब की पैगंबर इस्लाम ने बुयत कानिन मिनांग व दी असहाबुनी का खुंतांग दे अहले सुन्नत उलमान कायल योतांग दुंग अच्छी असहाब इन अच्छी उलमा इन जरबियानो दुनिया ने मिन जुमला के जनाब जाबिर इब्न अब्दुल्लाह अंसारी चिक अनस इब्न मालिक निस
अबू अबीदा, इब्ने मसऊद, अली इब्ने अब्दुल्ला, इब्ने अब्बास, दुने कुंती मारूफ किताब बुखारी, दुनिया नुक सरीहतन बयान दो खोज पूरा बयान बिंदु कि ngajas na खोज जिंदगी ना आता थोपा चिंदुक कि ngajas नाम खुदा सजदा बाजसना दि सजदा बाजना ngajas ची शिकतां से देख अच्छी बात पिंजो सजदा बात पिन कुंती किताब कुंती उलमा अब दी बाद यनाजस न तो खोज कबूल मेवाचास पुदुचिन अनानियात कुंती जिति का दुस्खानिन या दी फिरस ngaनेरी अक्सर जवान दी मुश्किलात उन जगह में यूं सिंतु की खुद अहले सुन्नत जवान बुसा बुमोन नंबो खों कॉलिशिना रूमिना यागामल सज दुगना जोमेट जोमना खोइन जेरी का इश्काल तांसिन तो किंगा जा सजदा में तामद यंत सजदा तानु यंती इबादत पदुसों सिन यंत गदलील पे तांसिन अल्हम्दुलिल्लाह गाने उलमान ज़हमत बसे शुगुर बिस्यो ज़हमत बसे कुरान आयात जम बसे ज़हमत बसे रिवायात जम बसे तारीख़ी वाक़यात जम बसे बेहतरीन तरीक़े का यरी हर एतराज़ से जवाब गानेरा शुगुन या नगुल बिस्यो उलमान इस बयान बेंचोत बस गानेरी कोताही इन इद्यूनी तरफ आता तवज्जो मचा दुनी तरफ आते रुजू मबा छना दिरिंग सी गानेरी हर जवान बुसा बोमो गामा ज़रूरी इन कि ज़रूरियात दीन दून ज़रूरियात दीन जैसे कि गोंदे आता बयान सुन कि पैगम्बर इस्लामी हर असहाब में इल्ला दे असहाब उनके पैगम्बर इस्लामी की क़ुरबानी तांस बिना दूला आता दलील योचुक मुख्तलिफ यनाज़ना तवज्जुहात योचुक दून गामा यंता बयान सुन दू यंता बयान दून ला दुख पर वशाजिन ताकि अस्के यरां गासुज एतराज़ में दो जवाब तांजा चुक जाने तोला सजदे बारे अनो मुख्तलिफ एतराज़ योचुक यंतस खुदा अलावा सजदा तानुक या सजदा यंतस न दूसर चीशी का तानुक दून ला आता दलील बयान सुन इमाम जाफर सारे हदीस बयान सुन तारीख़ी तरीक़े का बयान सुन छाना वाक़े असहाबुनी वाक़े ज़रिए का बयान सुन कुरानी ज़रिए का बयान सुन दून गाता तस्पा दुख पर वशाजिन जब तक दून आने तस्पा योते मैंने गाने राज़ना एक हकीकी मुमिन छचसमन व दून पता सुन से मैंने गानेरा पैगम्बर इस्लाम पे आखिरी वसियत पो कि ले उम्मतुन गास जनता चीज निस्तरक बस छेद चिक पो कुरानिन चिक पो अहले बैदिन बस दी चीज़ात आता मालूम सुन से मैंने कुरान अहले बैती मुहाफिज छचसमन कुरान अहले बैती दिफा बयान जसमन कुरान अहले बैत हिफाजत बयान जसमन जब तक दी तमाम चीज़ात उन तरफ आता मालूमात सुन से मैंने इंशाअल्लाह देखा अख्तिताम बेत व आइंदा उम्मत पे अय्याम मुनियानो जाना तोखले इंशाअल्लाह अहम इम्मत पे मौज़ूआत ने गुफ्तगू बचासिन देखा इंती इजाज़त चलेत इल्तिमास दुआ वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।